रियांस म्यूजिक प्रोजेक्ट म्यूजिक बाय डीजे तोदा कलियो के छौरी जब हम समेस गे सुना आ तोरा कलियो के छौरी जब हम समेस तोरा कलियो के छौरी जब हम समेस तोहर बहाऊ के हमरा पर कह देलकौ केस तोहर बहाऊ के हमरा पर कह देलकौ केस तोहर बहाऊ के हमरा पर ठोक देलकौ केस तोहर बहाऊ के हमरा पर म्यूजिक बाय डीजे रिकॉर्डिंग बाय रियांस म्यूजिक लिख के पठलियो हेलो बाबू सोना के हेलो बाबू सोना तोहर खरूस बाबा देख लेलकौ कोना लिख के पठलियो हेलो बाबू सोना तोहर खरूस बाबा देख लेलकौ कोना आ कोट में हमरा करे जाय छौ पेश हे के कोट में हमरा करे जाय छौ पेश तोहर बहाऊ के हमरा पर कह देलकौ केस तोहर बहाऊ के हमरा पर कह देलकौ केस तोहर बहाऊ के हमरा पर ठोक देलकौ केस तोहर बहाऊ के हमरा पर म्यूजिक बाय डीजे रियांस रिकॉर्डिंग स्टूडियो जनकपुर धाम नेपाल। आ मुसीबत में पड़ल ही राइटर संजीत गे और नौ झाला संगे पड़ल रंजीत गे आफत में पड़ल ही राइटर संजीत गे और नौ झाला संगे पड़ल रंजीत गे अब देखे न पैबे छौरी हमर फेस अब देखे न पैबे छौरी हमर फेस तोहर बहाऊ के हमरा पर कह देलकौ केस तोहर बहाऊ के हमरा पर कह देलकौ केस तोहर बहाऊ के हमरा पर ठोक देलकौ केस समझो न तो अपना बाप के। रियांस रिकॉर्डिंग स्टूडियो जनकपुर धाम नेपाल।